गाना निकलल बा कि देवरा ढोरी चटना। सब लोग इतना कहे कि 2-4 गो मीडिया ऐसा बा लोग कहीं मत लोग दासा हाथ में एगो माइक ले लेता लोग आ बर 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 बिना मतलब के बुझाए के कुछ है नहीं खेल भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता। एक बार बुझा के कुछ है नहीं खे बोले लगे। हम बताओ तो नहीं अर्थ ओरिजिनल अर्थ का बा। देवरा अपना मौगी के ढोरी चटता के न चटेला खूब ना चटी तो तू जाके चटबा का। देवरा अपना मौगी के ढोरी चटता। अब भौजैया देख ले भौजैया देख लो जब भौजैया तो कुछ देर में हलचल भइल बा। भौजैया के मरदा पटना रहता 6 महीना से पर्यावते नहीं। तो अब वो कहती है भौजैया कहतिया कि पतिया नतिया पटना बा आ देवरा मोड़ी चटना बा। या एक हइये दिखे बिना मत। अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो कृपया मेरे इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर दें, क्योंकि मैं ऐसा ही वीडियो लाता रहता हूँ। धन्यवाद।